कहो अली भाई कहो गोलू की हस्ता पर आइल बा। अच्छा हो छठियार हनु हां त बोलले त बड़ा हमरो के चले के बानू हां चले के बता रहो। हमार गंगे हो तो हमारे केना बोलियन तारा के बोले बड़े अब का बोल तो हमनी के संगे जीव का अकेले जीव संगे चल चल जी चलो चलो रुको उतरा तरह मत दे हां नारा ऐसन रही तो हम होनिया से कूद जाई डायरेक्ट कूदा के मत दे कूदा। अरे बाप रे बाप का भइल क्या भइल टूट गइल टांगा अभी मजा आएगा ना भिड़ो। अरे भाई तोनी ऐसा दोस्त हमरा के कोई ना मिलिया सो हमर गोड़ टूटते तुरंत इमरजेंसी हॉस्पिटल में लेके चल देला सो। अच्छा अरे गोड़ का यहाँ बढ़िया बढ़िया आदमी जोड़ा गिल बा आओ चलो तो पहले ए भाई जी ए बड़ा हो का बात बा तनी आवा जल्दी अरे आवा तनी इनका पैर जोड़ वेल्डिंग ना मार दो अरे भाई ऐसा दोस्त तो दुश्मन भी होत बड़ा रे भाई